का हो अब खुश बड़ा नु करवा ले लो बेइज्जती। इतना बड़का स्टार हो के आज दिन भर में 2 लाख पूरा नहीं खे भइल। केहू केहू आके का कहता कि गाना इतना अच्छा बा कि तू नाचे पे मजबूर हो जाइब। अरे हम पहले ही कहले रही कि ऐसन गाना वो पावर स्टार शूट कबो ना करी। तो इनकरो लोग खातिर सही भइल बा। देखो इनकरो खातिर सबसे बेस्ट ये से भइल बा कि इनकरा लोग के लागत रहा कि अब हमनी के फैंस मतलब कुछ ना, मतलब हमनी के कुछ ना ऐसा सब कुछ ये हल्लो हल्लो जौची गाई लो, मतलब घास भूसा कुछ ही लोग गा के दे दिलो नु तो हमनी के ओकरा के ट्रेंडिंग में पहुंचा देम सन, मिलियन में पहुंचा दे सन। माने फैंस लोग वो पूरा घमंड बेरा टूट के चूर चूर हो गई लोई। कैसे के इतना बड़का स्टार हो के भोजपुरी के किंग पावर स्टार 2 घंटा में जिसका मिलियन जाता था वो अब क्या कर रहा है, दिन भर में 2 लाख व्यूज नहीं जा रहा है। बहुत अच्छा, इसी तरह गाना गाइए। अरे अभी गांजा पी के गए हैं, अब सुरती मलिए। अरे मर्द हम तो कहते नहीं हेकनिया में तू शामिल हो जाना, जो छोटका छोटका बड़ा सन कि कोनो चाय पियता कोनो अमर होता, यही में तू शामिल हो क्या तू गावा मर्दे। मर्दे हम कहे नहीं कहली कि पावर स्टार के लेवल में वो शूट नहीं खे करत, लेकिन तारा लोग के बुझाई ना। अब केहू केहू आई तो का ज्ञान दी कि भैया सावन खत्म हो गई बा, ठीक बा। अब सावन खत्म होके के कगार पर बा, यही से इनकर व्यूज ना आइल हो, ठीक बा। धुरंधर भैया आज एगो गाना लेके, अभी गाना के आज पोस्टर रिलीज भइल बा, काल परसों गाना रिलीज हुई, ठीक बा। तो ई केहू मत कहलो कि सावन खत्म हो गई बा। अभी हमनी लगे सावन के गाना के कम से कम 7-8 गो गाना के स्टॉक बा। ई सोमवार ले मतलब कि अगला 5-6 दिन में पूरा रिलीज हो जाए, ठीक बा। तो ई मत कहलो कि सावन खत्म हो गई बा, ई सब एक्सक्यूज छोड़ लो, ठीक बा। जो रियलिटी बा नु ओकरा के मान लो। कैसे कि फैंस लोग नाराज बा, नाराज फैंस लोग बा ऐसे कि जौन आदमी में भक्ति, जौन आदमी में मतलब कि जौन अच्छा गाना होला, जौन टाइप के 2 गाना दिला हन पहले पीछे, मतलब जितना गाना दिला बड़ा हन वो टाइप के गाना इनकरा में अच्छा लगेला। अब ई जौन बड़ा है कुली गांजा पी के तो मजनुआ गइल देवघर, मजनुआ जल चढ़ावता, तो ई कुली नाम चली भैया कहाँ से। 3 गो गाना देले बड़ा, 3 गो गाना के बाद से एगो जो बोलबम के कोनो गाना एगो अच्छा दे दे। हम कहले रही तो बहुत लोग हमार विरोध करत रहे, कहा कि तुमको क्या पता है रे, तुमको क्या, तुम हटो यहाँ से जाओ, तुम क्या जानते हो पावर स्टार के बारे में। तो देख लो अपने पावर स्टार को, देख लीजिए ना, पता चल गया, बेइज्जती हो गया, सब कुछ एकदम मजा में बड़ा नू बतियावे चलते रहो कि देख लो भैया। रहला के मतलब कि कुछ एक्सपीरियंस होला, कुछ चीज होला, जैसे आदमी कहेला कि गाना जौन बा उ ना चली। जे राइटर बा विजय चौहान, अब इहो तो नहीं कह कि कोनो छोट राइटर के गाना रहल तो मतलब कि आई हो फ्लॉप हो गइल, इहो एक्सक्यूज तार लोग कमेंट में करेला कि हम कुछ छोड़बे ना करब। विजय चौहान छोट मोट राइटर हुआ, सोच लिया लो, विजय चौहान छोट मोट राइटर हुआ, आशुतोष तिवारी छोट मोट राइटर रहन, उहो फ्लॉप इहो फ्लॉप, मर्दा गर्दा मिली होय, मर्दा गर्दा मिली तो तनी सा इज्जत बचैलहु बा, ई तो सुपर फ्लॉप हो गई। का जाने कौना कंपनी के दे देला बड़े, जौना कंपनी के अच्छा से एसईओ करे नहीं खियाई गाना में कुछ एसईओ माने का होला। अभी तू लोग ई जानत हो बोलो, जे जानत हो समझ कर लो। अब हम टेक्निकल बात करे नहीं खियाई, लेकिन हमें वो कहते नहीं कि एसईओ अच्छा से नहीं कर, बल्कि गाना सर्च कर पर पवन सिंह गानवा का नाम रोला, पवन सिंह का गानवा के नाम, ठीक बा, नहीं आवत। पवन सिंह का न्यू सॉन्ग नहीं आवत, कुछ सर्च करो नहीं आवत। का जाने कौना कौना कंपनी के देता रहन, ये सब ए से होला नु। अब हम का कहीं कह देम तो लोग के बुरा लग जाई। तू लोग अपन अपन राय दिहलो भैया, जे जे हमरा बात से सहमत बा अपन अपन राय दिहल, जे सहमत नहीं है उसे हमरा का करे के बाद तू लोग मर दे। तू लोग ठीक बा, तू लोग पावर स्टार का फैन हो बोलो, केहू के फैन हो बोलो, तू लोग धुरंधर भैया का फैन हो बोलो, पावर स्टार का फैन हो बोलो, ठीक बा। तो उ जब गलती करत रहन, उ मान ला कि पावर स्टार का फैन हुआ तो पावर स्टार के जना गाना के शूट करता, जना गाना तहार सुने में अच्छा लगता है उ गावता रहन, तो उकरा के गावे तो ना। अब हई कुली गाना पर तू उनको मतलब एक मतलब भाई कि पावर स्टार आके कुछ गा दिहन तो ओकरा के सपोर्ट करबा, ये तो एकरा के फैन ना, एकरा के चमचागिरी कहल जाला, समझ गेल। हम परसों में एगो वीडियो बनैले रही कि ई गाना सुपर फ्लॉप हुई, आ देख लो दिन भर में 2 लाख व्यू नहीं है, ठीक बा। ए पर अपन अपन राय तू लो दिहलो कि तारा लोग के का राय बा। वीडियो को लाइक कर लो, शेयर कर लो, मिलता नहीं अगला वीडियो में।